बने लागिस, लेकिन दाई ददा ल मारिस तेन बने नहीं लागिस हे बली। नहीं, बहुत ज्यादा अच्छा लगिस हे। चुड़ैल के। चुड़ैल के। कैसे लगिस हे? बढ़िया लागिस हे, अच्छा लागिस हे। डरवाए वाला ज्यादा रहिस, हंसवा वाला ज्यादा, दोनों रहिस हे। हाँ, दोनों। थोड़े बाबा। ना, नहीं। पहला दिन के बली के भीड़ ला जबरदस्त तरीका से हवय राज टॉकीज के जबरदस्त। बली पिक्चर देखे हंव, मोला तो बहुत प्यारा लगिस हे। एक्टिंग आप मतलब सबसे ज्यादा मोर, मोर, मोर। देखे सर, जय जोहार। छत्तीसगढ़ में वाकई पहली बार ऐसा प्रयास किए गए, एक अलग टाइप के नहीं, बहुत बढ़िया, अच्छा बना। अच्छा। अच्छा लगे कि आप मन भी आवा अपन परिवार ला धर के। आप मन, हमन बलि देखे बर आ रहे हैं ना, आप मन भी आना। और डर के शुरुआत हो चुकी है, तो आके देखो, ज्यादा में ये बलि फिल्म के विष्णु भगवान संगवारी हो। लुकु लुकु। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो आज हमन पहुंचे हवन बहुत ही अच्छा जगह संगवारी हो, राज टॉकीज। अब्बड़ दिन बाद जेन अलग से टॉकीज हरय, अउ आज लगे संगवारी हो जबरदस्त फिल्म बलि। तेला देख के आप मन डर्रा जाहू भी अउ मजा भी आही, ऐसे डरावना फिल्म हरय। तो बने रहू संगवारी हो, आज आप मन देखाबो पब्लिक मन के रिव्यू का हे, कैसे। कलाकार मन पहुंच गए हवय फिल्म के, अउ सिंगर मन भी पहुंचे हवय। विवेक शर्मा सिंगर जेन सुप्रसिद्ध हवय, अउ अनुराग शर्मा, अउ सबसे बहुत बड़े बात संगवारी हो, सीजी फिल्म इंडस्ट्री के मोहित साहू ह अब्बड़ दिन बाद दिखे हे। तो चलो आज आप मन देखाबो, गोठ बात भी करबो। फिल्म देखे बर आहे बलि, तो बने रहू ब्लॉग में। तो चलथन राज टॉकीज के नजारा आप मन देख सकथो संगवारी हो, जबरदस्त तरीका से हवय। एती बर कलाकार मन सब पहुंच गए हवय, पब्लिक मन भी। तो चलो बने रहू ब्लॉग। प्रीमियर है और प्रोड्यूसर सर भी हमारे साथ में खड़े हैं, दीपक जायसवाल भैया। और अच्छा लगत हे पब्लिक के ऐसे रिस्पॉन्स देख के, बारिश होए के बावजूद इतना पब्लिक पहुंचे है। शुरुआत है और अभी हार्ट बीट बहुत ज्यादा बढ़े हुए हैं और आगे देखथन का होना है। एती बर देख सकते हो संगवारी हो, किरण भौजी भी पहुंचे हवय, पास देख सकत हो। पूरा टीम लेके पहुंचे हे किरण भौजी अउ कका मन ह। तो आज के बने रहू ब्लॉग में, आप मन ला पब्लिक मन के रिव्यू जानू। हॉरर मूवी बनाने में उन्हें मजा आता है क्या? पहले बनाया दंतेला, फिर बनाया खारून पार, अब बनाया है बलि। क्या चौथी भी आने वाली कि, ये बोलना चाहूँगा। और बढ़िया एक्टिंग थी सभी कलाकारों की, बहुत अच्छी एक्टिंग थी। डायरेक्शन, म्यूजिक, बैकग्राउंड म्यूजिक बहुत अच्छा था। दीदी, आप कैसे लगिस हे? बहुत बढ़िया रहिस हे, बिल्कुल आप मन ला देखे ला आना चाहिए। फुल पैसा वसूल मूवी हरे। और जतका आर्टिस्ट है, सबके कैरेक्टर और जो एक्टिंग है, बहुत बढ़िया है। तो बिल्कुल आप मन मूवी देखे ला। कलाकार मन के एक्टिंग कैसे लगे? Best, best. मोला लगथे कि मूवी में सब झन ला अपन एक्टिंग दिखाए के मौका मिलिस हे। काखर ज्यादा एक्टिंग ज्यादा अच्छी लगी? नहीं, नहीं, सब आर्टिस्ट के एक्टिंग बेस्ट रहिस हे। और कहत रहथे ना कि लव स्टोरी, लव स्टोरी आथे, तो बिल्कुल ए हॉरर मूवी है, तो आप मन देखे ला। बिल्कुल डरवा दे रहिस, तो आप मन ला मजा ही देखे ला, तो जरूर आना। लगी दीदी? बने लागिस, लेकिन दाई ददा ल मारिस तेन बने नहीं लागिस हे बलि। भैया। मस्त लगिस, बढ़िया लगिस, अच्छा है पिक्चर। बोर थोड़े लगिस फिल्म देख? नहीं, नहीं, बोर नहीं है, एक नंबर, बढ़िया लगिस। हाँ। कैसे लगी दीदी? अच्छा लगी। दीदी, कैसे लगी? अच्छा लगिस। दादू, कैसे लगी फिल्म? बहुत अच्छा। बहुत अच्छा। फिल्म। एडिटर हूँ भाई। बहुत जोरदार सिनेमा भाई, बहुत जोरदार, सब लोग देखे आना चाहिए। बताइए सर, अपना अनुभव साझा कीजिए सर, कैसा बहुत जोरदार अनुभव है भाई, मतलब सिनेमा देख के रोमांचित हों मैं कि छत्तीसगढ़ के सिनेमा के लेवल अतका अप हो है। साथ में सिनेमा में जोन कलाकार हैं, सब मंझे हुए कलाकार हैं, जोरदार एक्टिंग करे हैं। अउ एक जगह ले आके सिनेमा छोड़ दे है, अब इंतजार करथन कि 5 मई के दिखाए है कि अगला कहानी जो है 5 मई के बाद सामने आने वाला है। लेकिन जेन अनुराग शर्मा के डेब्यू एक्टिंग देखे बर पहुंचे रहेन, तो वो लगत नहीं है कि वो पहला सिनेमा है करके। जेन हिसाब से वो एक्टिंग करे है, जेन हिसाब से ओकर परफॉर्मेंस है, बहुत कसावट के साथ सिनेमा ला बनाए गए है। शानदार बीजीएम है। संगवारी हो, फिल्म के हीरो हीरोइन मन हावय, एती बर कलाकार मन। इस तरीका से कैसे लगे भैया? बहुत बढ़िया मूवी, बहुत सुंदर। के नंबर देना चाहत हो? 10 में 10। बता सका, का कहना है? एती बर देख सकत हो, जबरदस्त तरीका से पूरा निकलत हावय सब झन फिल्म देख के। पूरा पहला दिन के क्राउड देख सकत हो संगवारी हो, जबरदस्त तरीका से। बता दीजिए, कौन सी फिल्म देखी? कैसे लगिस नोनी? बढ़िया। पार्ट 2 आना चाहिए। अच्छा, बलि के? हाँ, बलि के। हाँ। अच्छा लगा। मस्त है कि? मस्त है, छत्तीसगढ़ी में पहली बार ऐसी मूवी बनी। नोनी बता, पैसा वसूल फिल्म है कि नहीं? है। कैसे लगी भैया? एक नंबर, बहुत बहुत बढ़िया पिक्चर है। अलग टॉपिक में है और मजा आगे देखे में, नया टाइप के कुछ देखे ल मिलिस। बहुत बढ़िया मूवी। टाइप के फिल्म पहली बार। बहुत बढ़िया कहानी है, एक नया टाइप के कहानी है। हमन बता नहीं सकन काबर कि वाकई स्पॉइलर नहीं देना चाहिए। अच्छा भाई, बलि पिक्चर देखे बर आवा, एकदम मस्त है, देखने के लायक है और डबल चलना चाहिए। हाँ, के नंबर देना चाहत हो फिल्म ला? हमन पूरा 10 में 10। हाँ। फैमिली आ रहे हो का? हाँ, पूरा फैमिली आ रहे हो ना, ए मोर पूरा बच्चा मन है। अच्छा, कहाँ ला रहे हो इसने, रायपुर के? नहीं, हमन धरसीवा क्षेत्र कपसदा के। हाँ। संगवारी हो, आप मन, हमन बलि देखे बर आ रहे हैं ना, आप मन भी आना बलि देखे बर। एकदम बढ़िया मूवी हरे, सबके एक्टिंग तगड़ा है और डर के शुरुआत हो चुकी है, तो आके देखो। ज्यादा मैं बताओ नहीं करके सस्पेंस। गर्मी से भी बचत रही। गर्मी से भी बचत है तो ज्यादा बोलो नहीं भाई, धूप लगा दे चाहिए, हम बात कर सकते हैं। बहुत अच्छा लगा भैया, बलि पिक्चर देखकर बहुत मजा आया। मजा आइस भाई। हाँ, कई रोल बाजी, कई खाटी लगिस हे। काकर एक्टिंग ज्यादा अच्छा लगी? बलि के लगिस भाई। बलि? हाँ। अनुराग शर्मा। हाँ। अच्छा। चल धन्यवाद भाई, जात हन ए दे। कैसी लगी फिल्म? काम करके कैसे? वो तो मैं हमेशा करती हूँ, मैं हिंदी फिल्में भी करी हूँ बहुत सारी। अच्छा जी। तो मैम, आप मन के एक्टिंग ला देखेन तो हमन डर्रा गे रहेन मैम। स्वीट, यही तो चाहिए मुझे। अब एकदम परफेक्ट जमे रहे हो एक्टिंग में। Thank you so much. Location मन कहाँ के रहिस? रायगढ़ के रहिस हे और धमतरी के रहिस हे। अच्छा, तो मैम एक बार वो डायलॉग ला बोल देते ना। क्या? अब आही मोर बलि, हो गया यहाँ ही। भाई, बलि का पिक्चर एक नंबर था। हाँ। पैसा वसूल फिल्म है कि नहीं? एक नंबर। ठीक लगिस भैया। पब्लिक मन ला देखना चाहिए फिल्म ला? देखना चाहिए एक बार। हाँ। जी। पैसा वसूल है कि? पूरा पैसा वसूल। ठीक है। बढ़िया रहिस। बढ़िया रहिस। हाँ, पैसा वसूल हो गए। हाँ, काखर एक्टिंग ज्यादा अच्छा लगिस? अब एक्टिंग तो वही अपना बलि का ही था। हाँ, जबरदस्त। कैसे लगिस हे? बढ़िया, मस्त फिल्म भाई, एक नंबर। झूठ थोड़े बोलत हे। एकदम एक नंबर भाई। गाना उना मन कैसे रहिस? गाने भी ठीक है, बढ़िया है। अच्छा, मन भी आहे वह एक्टर मन ह, कैसे लगिस हे? जय जोहार। पहली ता बहुत ही सुघर पिक्चर, मतलब अतना डर, बाप रे, डर की शुरुआत अब होही। जरूर आओ बलि देखे बर और बहुत मजा आए, जेन्युइनली बहुत मजा आए। एक्टिंग ज्यादा अच्छा लगिस हे सब? चुड़ैल के। चुड़ैल के। चुड़ैल के, हाँ, डायन के। बहुत बहुत बढ़िया लगिस, बहुत बहुत ज्यादा बढ़िया लगिस। समझ जैसे लास्ट है तो। हाँ था, एक और पार्ट आही, पहले बलि देखो, उसके बाद और भी देखना आगे, और पार्ट आथे। आप मन बताइए। बने लागिस। गर्मी का आनंद ले ला रहे का? दीदी, कैसे लगिस हे? बढ़िया लगिस हे, अच्छा लगिस हे। पान खा के तो चल दिस। छोड़ दिस बिंदा ला। काखर एक्टिंग, हीरो हीरोइन काखर, माने डरावना रहिस का रहिस? अब हीरो हीरोइन तो नहीं जाना ना, नाम ला। का वाला फिल्म रहिस हे, डरवाए वाला कि हंस? डरवाए वाला ज्यादा रहिस, हंसवा वाला ज्यादा, दोनों रहिस। हाँ, दोनों डरवा थोड़े बाबा। ना, नहीं डरा हम। अरे, एक्टर है हमरे, मतलब में, हमरे लइका तो का डरा हो। फिल्म का नाम है? बलि। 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 ठीक, देखे बर। और सर की फिल्म लगत रहिस हे। सर, जोहार, जोहार, जोहार। सर, दू शब्द है। ठीक, ठीक। फिल्म देखे? मैं राजिम से आया हूँ भाई। हाँ, राजिम से आया हूँ, बहुत अच्छा लगिस पिक्चर। सिर्फ बलि फिल्म देखे? हाँ। कैसे लगिस तोला पिक्चर? बहुत अच्छा लगिस सर, अच्छा एकदम लगिस? हाँ, बलि एकदम झम पिक्चर है ना? हाँ। तो ऐसे ऐसे सब्जेक्ट में छत्तीसगढ़ी में बहुत कम पिक्चर बनथे। हाँ। पिक्चर में गुंडा देखथो, ये पिक्चर में थोड़ा पॉजिटिव में देखथो। हाँ, और आप मन घूमत घूमत पूरा गाना गाए हो माने, घूमत घूमत गाना गाए हैं भाई। हाँ। 3-3 घंटा लगत रहिस मोला मेकअप में करत। अच्छा। हाँ, बहुत बहुत। फट ले चेंज हो गए सर एकदम। हाँ, फट ले चेंज हो गए। ठीक, ठीक। और सर बताओ, माने काखर एक्टिंग आप मतलब सबसे ज्यादा मोर, मोर, मोर। नहीं, सबके काम अच्छा है। अच्छा। विशाल के काम है, लक्षित के काम है। हमन देखे सर, अनुराग शर्मा एकदम अरे, अनुराग भाई तो पर्दा फाड़ दे भाई। हाँ। अनुराग भाई के जेन काम है, वो पर्दा फाड़ काम है, कमाल काम करे। मतलब आज पता चलिस कि हमर जो गद्दी है ना, वो खतरा में। अच्छा। मस्त रोल करत हे ना यार अनुराग हा। हाँ, हाँ। अब वो गाना भी गा लेथे, हाँ, एक्टिंग भी अच्छा करत हे, तो हमन ला भी गाना सीखे ल पड़ही। अच्छा। मोर काम अउ फिल्म के बात अलग है। छत्तीसगढ़ के जनता ला एकजुट होना है, छत्तीसगढ़ सिनेमा ला आगे बढ़ाना है, छत्तीसगढ़ के नाम ला आगे बढ़ाना है। हाँ। कन्नड़ के फिल्म कांतारा जब आगे बढ़ सकथे, तो छत्तीसगढ़ सिनेमा के बलि काबर आगे नहीं बढ़ हवय फिल्म के, बलि फिल्म के विष्णु भगवान संगवारी हो। एकदम। नहीं हूँ, विष्णु भगवान नहीं हूँ यार, ओकर माने चक्र घुमात हे सर पूरा है। एक नंबर। 1%, वो जो 100% है, ओकर 1% मैं डिस्प्ले करे के, डिपिक्ट करे के कोशिश करे हूँ। अब मुरलीधर हा पूरा महाभारत में लीला रचैया रहिस हे, लीला रचत रहिस हे। ए फिल्म में मैं लीला रचत हूँ। ऐसे? अउ पूरा डायरेक्ट ओकर से ही इंस्पायर्ड कैरेक्टर है। अउ फिल्म अगर आप मन पूरा देखू, फिल्म के एंड ला देखू, आखिरी क्रेडिट के जस्ट पहले वाले सीन ला देखू, तो आप मन समझ जाहू काबर मैं ये बात बोलत हूँ। तो देखे बर जरूर आहू एक बार। तो सर, अगला पार्ट में ऐसे लगत हे डायन के हे, आप ही मन अंत करहू, ऐसे लगत हे। अब नाम से अंदाजा लगा लो, फिल्म के जब लास्ट आथे तो एक नाम आथे ना, फर्स्ट पार्ट के नाम रहिस हे बलि, अब होही डर के शुरुआत। सेकंड पार्ट के नाम अउ डेट घलो अनाउंस हो गए रहिस हे, 5 मई 2028, बलि अब होही देव अउ दानव के भिड़ंत। ऐसे? अभी तो दानव मन अपन प्रकोप प्रताप दिखाए हे, डर दिखाए हे, अब भगवान आके ओखर मन के बैंड बजाही, पाप के घड़ा भर गे। ऐसे? अउ का बताऊँ सर, अभी आप मन लगातार माने अच्छा अच्छा फिल्म बनात हव, एकदम हिट म हिट, अउ इहू हिट लगत सर। उम्मीद तो है, उम्मीद तो है, मेहनत बहुत करे हन हमन हा। अउ जनता मन से मैं रिक्वेस्ट करहूँ, ये मोर बहुत सेल्फिश रिक्वेस्ट है। मोर पिछला दो फिल्म ला तो आप मन हिट करा डारे हो, छइयां भुइयां 3 और मया दे मयारू 2। तो अब तीसरा ला हिट करा दो यार, हैट्रिक हो जाही, मोर रिकॉर्ड सेट हो जाही। बलि ला घलो हिट करा दो। और पार्टी देबे सर? अरे सब झन ला पार्टी दे दूं यार, मोर हिट हो गया अगर ये फिल्म ला तो। सही सर, सही में दे दूं, सबो झन ला इनवाइट, मोर जतका फॉलोअर मन है, सब ला पार्टी दे दूं यार मैं, अगर ये फिल्म हिट होगी तो। अरे हो, अभी हमन ला मिल गए हवय फिल्म के हीरो विशाल सर, जेन ह एकदम माने एकदम ज्यादा स्ट्रांग अउ एक्टिव वाला पूरा एकर एक्टिंग रहिथे, पूरा हिला डरथे, पूरा देखबे त। तो जय जोहार सर, हमर चैनल में। जोहार, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। जतका भी चैनल के सब्सक्राइबर है, उमन ला मैं प्रणाम करत हूँ। हाँ। अउ मोहन साहू व्लॉग कहे बर लागथे जी। हाँ। मैं नवा नवा कलाकार हूँ, मोला अतका इज्जत, अतका प्यार मिलत हे, तो मान के चला नवा नवा जिन परिपक्व हो गए, जिन 10 साल से काम करत हे, ओला ततका प्यार आप मन देहत हो। बहरहाल, बात रहिस 19 जून के बलि। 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 कैसे लगिस आप मन ला? आप मन बताओ सर। देखा, अपन मोला पिक्चर तो बढ़िया लगिस सर, माने एकदम मस्त अउ डरावना भी लगिस हे। अउ लेकिन लास्ट में डायन मरिस नहीं सर, मोला वो चीज अजीब डायन मरही मोला लगत हे थर्ड पार्ट में, जैसे हैरी पॉटर चलत रहिथे ना 19 पार्ट। अच्छा। गंगा सागर पंडा साहब सेकंड पार्ट में मारही। अच्छा, अतका नहीं मारा सर। वो हमर वाहित में मार दहा, काबर के वो डायरेक्टर और राइटर है। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। ते पाए के मैं नहीं मार सका हूँ। अउ आप मन के एक्टिंग ला देखेन सर, एकदम माने हिला डरथव, एकदम फटाफट, माने एकदम का ही बताए, ओखर बारे में बताते सर। काश ऐसे कोनो डायरेक्टर होतिस छत्तीसगढ़ के जेन मोला यूज कर पातिस। काश ऐसे कोनो राइटर होतिस जेन मोला यूज कर पातिस। काश महू वर्ल्ड सिनेमा में अपन दावेदारी कर पाते। हाँ। काश। तो मोहन भैया, तोर माध्यम से मैं चाहत हूँ, हाँ। जतका भी मोर नवा राइटर मन, डायरेक्टर मन सुनत हे, देखत हे, हाँ। अच्छा लिखा जी, अच्छा कलाकार बने अपन पास। ऐसे लगा सर, आने वाला वक्त में आप ही मन हीरो रहू, ऐसे लगत हे, माने बड़े हीरो। क्या? मैं माँ की कसम खा के बोलत हूँ, एक्टिंग नाट्यशास्त्र भरत मुनि साहब नवारस। अच्छा। आपके जहन में बैठ के मैं दौड़हा। हाँ। ऐसे एक दिन नहीं आही जे मोर घर के सामने आए आदमी जेला के मैं मदद नहीं करा। हाँ। सीएम वीएम तो बहुत छोटे बात है। हाँ। देश के राष्ट्रपति, प्राइम मिनिस्टर भी बहुत छोटे बात है। अमेरिका के राष्ट्रपति, दुनिया के सबसे पावरफुल आदमी। अच्छा। मैं मुता डरहा ओला छत्तीसगढ़ से बैठ के। वादा है मोर। अच्छा। मोर जतका भाई साहू व्लॉग ला सब्सक्राइब करो और बढ़िया देखो, काबर कि ये हमन ला बहुत आगू बढ़ाथे। हाँ। एकर बर एला धन्यवाद है। जय जोहार।